वीरा म्हारा छोटो सो एक गाम। मेर भरी नखतेसरी। हाय धणी रो चार कूट में नाम। वाह भाई सरोज, क्या बात है। धोरा वाली धरती मोने अरे काली रे नागण डोले रे दादा, धूंधलिए धोरा मेरे दादा। अरे काली रे नागण डोले वो। अरे तमे करे नमरे बेरणा प्यारे। हेलो। एक श्याम और नखतबना रे भभूता सिद्ध रे नाम। ये जागण विशेष जागण लाग रियो है मोरखाणे, धोर सिंह जी रे धोणी में उठे। और आछी व्यवस्था करी है। छोरा बिन्नू आया तो के आ तो टेंट बहुत तकड़ो मको, टेंट रा मालिक ही है, सगळो ही लगा दियो। क्या बना री कृपा है। और पहली टेंट गाडो पहुंचाया करता, और बना री कृपा हुई तो पिकअप लिया। क्यांके हगळी लीला आ रही है, क्यांके विश्वास मत हुए, भरोसो करे जणे मनोकामना पूरी करे, धुणेरो धणी वही करने वालो है। तो आज विशेष जागण है और म्हारे परम पुजारी तो पुन्नाराम जी मोरखाणा निवासी बना रा भगत है। और साउंड री व्यवस्था तो पता है, मगर थां काई छानी है, बहुत बढ़िया करी है। और गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु, सिंध गुरु, सिंध गुरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी, सोनी, ओए साउंड, ओए साउंड, बना री कृपा है, विशेष कृपा है, विशेष कृपा है, विशेष कृपा है। और स्वरूप ने तो थे जाणो ही हो लगभग। हंसासर। और बहुत बढ़िया बजावे। और ढोलक माथे भाई सवाई डांगी, नोखा गांव निवासी, बहुत बढ़िया बजावे भाई। और बैट प्लेयर भाई गोपी, देशनोक निवासी, मां करणी रो मढ़, वाह देसाणे री राय। और इने ए मूलनाथ जी सहयोग में इने सत्तू राम जी है। बहुत बहुत धन्यवाद है। मन तो थोड़ा थोड़ा भी जाणो ही लग्या के गांव पड़ोसी है। आज विशेष जागण है। और धणे रो धणी मनोकामना पूरी करे, सगळा री संकट दूर करे। जय बोलो नखत सिद्ध बना की, भभूता सिद्ध दादे की, धुणे रे श्याम की।